सुप्रीम कोर्ट कति ले पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ला टूल किट मामला म बड़का राहत मिले हे। बता दिन कि सुप्रीम कोर्ट ह टूल किट मामला म छत्तीसगढ़ सरकार के याचिका ला खारिज कर दे हे। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ला बड़का राहत। बता दिन कि टूल किट मामला म छत्तीसगढ़ सरकार के याचिका ला सुप्रीम कोर्ट ह खारिज कर दिए हे। सुप्रीम कोर्ट ह मामला के जांच म रोक लगाए के छत्तीसगढ़ हाई कोर्ट के आदेश के खिलाफ छत्तीसगढ़ सरकार के याचिका ला खारिज कर दिए हे। बता दिन कि प्रकरण म छत्तीसगढ़ सरकार कति ले अभिषेक मनु सिंघवी, श्री कृष्णा रेड्डी ह पैरवी रखे रहिस हे। तो पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा बर राहत के खबर। टूल किट मामला म छत्तीसगढ़ सरकार के याचिका ला सुप्रीम कोर्ट ह खारिज कर दिए हे।